हमनी के ई चारटा मूल दाबी, चारटा मूल दाबी के विधानसभा में हो, राज्यसभा में हो, हमनी के प्रतिनिधि मन दाबी जानाय के लगी। जय भारत पार्टी के মূল উদ্দেশ্য আৰু লক্ষ্য হে সম অধিকাৰ, সম শান্তি সম্প্ৰীতি আৰু সম বিকাশ। प्रतिष्ठा दिवस रहे और हमिन के माझे हमिन के जेपीपी मतलब जय भारत पार्टी के हमिन के राज्यिक संपादक हमिन के जुना कुजू डांगरिया और साथ साथ हमिन के राज्यिक उप सभापति हमिन के पवन सावताल डांगरिया गमके आज आगे उपस्थित হয়। और हमिन जाने खोजबई যেহেতু हमिन के लखीमपुर जिला के रांगानदी সমষ্টি के लेके बीजेपी जय भारत पार्टी দল একটা নতুন से गठन करे बोल के हमिन जाने पारी और आज हमिन पाई और सब के तो विशेष करके हमिन के आसामवासी और तथा हमिन के रंगानदी সমষ্টি के বিষয়ববীয়া सब राइज सब के और सब का कहे के चाहो? धन्यवाद और जोहार। मैं धन्यवाद देता हूँ आज हमने के लखीमपुर के जितने यूट्यूबर मन हमने के साथ में जुड़ गए और आज हमरे उस सब के याद करा थी जे सब के जरिए जाइत के बचाव के लगिन, जाइत के अधिकार प्रदान करे के लगिन 2 जुलाई जे 1996 साल में जनबस्ती में प्रतिष्ठा करल रहे आशा के और आज हमरे 29तम प्रतिष्ठा दिवस में हमरे उपस्थित होई के हमरे हुकी आई और वो शहीद मन के हमरे उस आत्मा के शांति के लगिन हमरे कामना करली। और विशेष करके आसाम के आदिवासी भाई मन के, चाहे कि आसामवासी मन के तथा हमने के रंगानदी के रंगानदी वासी राइज के हमरे आह्वान जाना के लगिन खोजा थी जे कि हमने के बीतला 2024 सन के 9 नवंबर में रांगापाड़ा में जय भारत पार्टी प्रदीप नाग के नेतृत्व में गठन होला और जे जय भारत पार्टी के बीतला 19 नवंबर 2024 सन में हमरे संवाद माध्यम के जरिए, गुवाहाटी प्रेस क्लब के जरिए हमरे विस्तृत रूप से प्रसार कर ली। तो इस समय हमरे के आह्वान एक हुआ है जे बीतला समय में हमनी के आदिवासी के बीच में कोनो राजनीतिक दल नहीं रहे, কিন্তু এখন हमनी के राजनीतिक दल जय भारत पार्टी अलरेडी गठन हो चुकला और इतिपूर्वे गेला पंचायत निर्वाचन में हमनी के 121 जन प्रतिद्वंदी हमरे आग बढ़ाए रही, उकर में से हमरे के 25 जन जययुक्त होलाई और उकरे में से और एक जन जे जन प्रतिद्वंदी आग बढ़ाए रहे किंतु बिना प्रतिद्वंदिता में वो जीतला। मतलब हमने के गेला पंचायत निर्वाचन में 26 जन मेंबर हमनी पंचायत निर्वाचन में जययुक्त करवा के लगिन पारली। और सेकर लगिन हमरे भाई बहन मन के आह्वान जनाबाई जे जय भारत पार्टी के भविष्य है और ई जय भारत पार्टी में हमरे के तिनसुकिया, डिब्रूगढ़ से लेकर कोकराझार तक हमनी के विभिन्न संप्रदाय के आदमी मन हमनी के जय भारत पार्टी में इसी मध्य योगदान करत है और करलाई। और सेकर लगे हमरे काले पिछुआई के होई, हमरे दूसरा दूसरा संप्रदाय के जेने गणशक्ति चाहे कि बड़ो मन के बीपीएफ, यूपीपीएल दल के लेके जेरकम अपन अपन जाइत के उसब उन्नति करे लगिन आग बढ़ के निकला है, वही लगिन मैं सब कोई के अनुरोध करबे हमरे 1 कोटी 30 लाख से भी बेसी जनसाधारण हमरे आदिवासी मान आसाम में रहाल पाछेও हमरे कोनो एक राजनीतिक दल गठन करे नहीं पाए। सेकर लगिन आवा हमरे सब कोई एकजुट होबई और एकजुट होई के जखन हमरे अपन प्रतिनिधि मन के विधानसभा, राज्यसभा में जखन भेजे लगिन पाबई, हमने के ई चारटा मूल दाबी, चारटा मूल दाबी के विधानसभा में हो, राज्यसभा में हो, हमने के प्रतिनिधि मन दाबी जानाय के लगिन करवाई और ओके संविधान के संशोधन करके हमने के एसटीकरण, माटी के पट्टा, जाइत के प्रमाण पत्र, चाहे कि श्रमिक मन के दैनिक मजूरी 551 টাকা বৃদ্ধি करे लगिन पारवाई। तो এইটো मोर हमने के सपना है। यह तो आगंतुक इलेक्शन 2026 में एमएलए इलेक्शन हुई, तो एमएलए इलेक्शन में जय भारत पार्टी का प्रतिक्रिया रहे? हमने के जय भारत पार्टी से हमने के आसाम में विशेष करके हमरे एक मिशन फिट करी, अभियान एक ठीक करी और वो अभियान के या नाम होला मिशन 40। मिशन 40 में हमने के 40 टा आसन में हमने के संपूर्ण आदिवासी मेजोरिटी एरिया है और सेकर लगी हमरे 40 टा आसन में हमने के प्रतिद्वंदी देख के लगे हमरे कोशिश करा थी। इकार पूर्वे हमने के आने वाला बीटीआर इलेक्शन जे परिषदीय निर्वाचन होने वाला है सितंबर में, ओकर लगी वहाँ जेटा 40टा आसन है, 40टा आसन में से हमने 12टा आसन में हमने के प्रतिद्वंदी ऑलरेडी हमने सिलेक्शन करी। आने वाला समय में হয়তো और हमने के प्रतिद्वंदी बढ़े पारे हैं। হয়, এখন দেখা গেছে পাতি हमिन के आसाम के आदमी सब बीजेपी करतन, कांग्रेस करतन, तो हमिन के आसाम के आदिवासी सबके तरे का एसएमएस देख के जय भारत पार्टी के दिखे? हाँ, उसके हमरे एक है खोजिला जे कि हमरे इतना दिन हमरे एजीपी, बीजेपी, कांग्रेस के वोट दिली, आज 70 से लेकर 75 बछर पार हो गया। लेकिन আদিবাসী হিসাবে কোনো একটা দল জাতিকের জনজাতিকরণ, মাটিকের पट्टा, कास्ट सर्टिफिकेट, चाहे कि मजूरी वृद्धि के लगे कोनो दिन समाज विचार नहीं करना है। सेकंड लगे जे भाई और बहन माँ एखान एजेपी, बीजेपी, कांग्रेस में तोहरे आहा, हमरे सब कोई के आह्वान करा थी आवास, हमारे सब कोई मिल के तोहनी के जेटा दूसरा दूसरा दल में जे अभिज्ञता है, वो अभिज्ञता के लेके हमरे जय भारत पार्टी में हमरे सब कोई शामिल होके एके संगे हमरे अपन जैन के लगे, अपन अधिकार के लगे ये राजनीतिक आंदोलन के हमरे गोड़ तुलबई। अगर 2026 में जय भारत पार्टी जो सक्सेसफुल हुई, मतलब कि जोड़ा मूल चार दबे अपना का सक्सेसफुल হই যাবা করবা? একদম সঁচা কথা। যদি हमनी प्रतिनिधि যদি জয়লাভ करे लगे पारा है, তেতিয়াহ'লে विधानसभा में चाहे कि राज्यसभा में तो सब अपन दाबी मन के उत्थापन करवाए और उत्थापन एहे लगिन करवाए, যেহেতু সব রাজনৈতিক দল है। কারণ সংবিধান के संशोधन करे लगिन হলে राजनीतिक दल के दरकार है और सेका लगे राजनीतिक दल के प्रतिनिधि मान है ई संविधान के संशोधन करे के अधिकारটা सबके हाथ में आए। আমাদের মাঝে রাজ্যিক ভাইস প্রেসিডেন্ট है पवन सातल ডাঙরে গমকে तो और सब से भी हम जाने सजिल। अच्छा, सबसे पहले नमस्कार और जोहार जनात हो। और हमरे के जे राजनीतिक दल जय भारत पार्टी, ई जय भारत पार्टी के মূল উদ্দেশ্য আৰু লক্ষ্য হেগে সম অধিকাৰ, সম শান্তি সম্প্ৰীতি আৰু সম বিকাশ। एहे सिस्टम से हमरे के चलाए का है। जय भारत पार्टी के ना केवल आदिवासी में सीमित रही, हमरे सब जाति जनगोष्ठी के लेके ई राजनीतिक दल के हमरे आगुआई लेके के इच्छा प्रकाश करत ही। और एक ठो बात नहीं कहले नहीं हुई, विगत समय में हमरे के एमएलए, एमपी बहुत कई झन मन रहे, किंतु हमरे उस वक्त के मुख से कोनो दिन नहीं सुने पारली कि ये आदिवासी मन इतना पिछपरा हैं বা অন্য অন্য সম্প্রদায় इतना पिछपरा हैं। ई सब कहते हैं हमरे कोनो मात एकर मात ना विधानसभा में हमरे देखे पारली, ना राज्यसभा में देखे पारली। ओकर से एक अनुमान होइल जे प्रतिटा राजनैतिक दल के निजर निजर संविधान है, शायद वह संविधान के भीतरे उ सब रहे के चलते হয়তো हमरे के পিছপৰা জনজাতি মান के हैं उ सब মাত মাতে নি পারে। আর কথাটা মিছাও নহয়, প্রতিটা রাজনৈতিক দলকে নিজৰ নিজৰ সংবিধান রহেন আর সংবিধান के बाहरे कोनो एक झन लीडरे प्रतिद्वंदी करके जीत के जावल पीछे वो दल के अगेंस्ट में जाके बाकी एक नहीं पारेला। और सेकर में आज 1947 से हमरे देखते आवा थी, हमर जाइत के होके कोनो राजनीतिक नेताई हमरे के आदिवासी चाहे पिछपरा जनजाति सबके लेके मात माते हमरे नहीं देख पाली। और सेकर से हमरे रंगानदी बाकी तथा असम बासी राइज के हमरे अनुरोध करे खोजबई, যেখান নিজৰ রাজনৈতিক দল রাহি और যেখান নিজৰ রাজনৈতিক দল से हमरे प्रतिद्वंदी भेजबई, सेखान है उ व्यक्ति झन है हमरे के आदिवासी जाइत चाहे हमरे के पिछपरा जनजाति मन के तहे आवाज उठाई। गतिके हमरे जय भारत पार्टी में हमरे के जितना असमवासी तथा रंगानदी समष्टि बाकी राइज के हमरे आह्वान करो थी, हमरे के एक चांस देवा, एक चांस देवा। और एहे एक चांस में हमरे का करे पारबो नी पारबो राउर देखबा। हमरे के एक चांस होय तो हमरे के एसटी हो বা माटी के पट्टा हो बा जो कास्ट सर्टिफिकेट हो चाहे मजदूरी वृद्धि, ई जे हमरे के मूल दाबी मन है, ई मूल दाबी मन के हमरे हासिल करे के हैं पारबो बोल के हमरे के आसरा और भरोसा है।